जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। अउ कोरिया जिला के जिला अस्पताल म लापरवाही देखे बर मिलिस, जिहां शिशु वार्ड म भर्ती लइका के सेकाई लैंप ले जल के मौत हो गइस, जेकर बाद मामला म लीपापोती करे के कोशिश करत अस्पताल प्रबंधन ह परिजन ल शव वाहन उपलब्ध करवात रहिस अउ होनी ल कोन टाल सकत हे जइसे बात करत घर जाय के सलाह देवत रहिस। निराश गरीब परिजन अस्पताल प्रबंधन ऊपर लापरवाही करे के आरोप के संग मृत शिशु ल लेके अस्पताल परिसर म बइठे रहिस। परिजन के कपड़ा म बंद लइका के जले चेहरा देख के रो रो के बुरा हाल हो गइस। मामला म अभी तक प्रशासन कति ले न कोनो बयान आहे, न ही कोई परिजन के सुध लिहिस। अब देखे वाला बात होही के जिला अस्पताल म लापरवाही के कोन तरह ले कार्रवाई होही।